मैं वादा निभाहूँ, भुलाहू झन, 13 तारीख। धन्यवाद। पिक्चर में मैं गाना गाए हूँ, मैं पिक्चर ला नहीं तो देखे हूँ, ना मैं एक्टिंग करे हूँ। अउ एमे जो हीरोइन हे निकिता, ओकर आवाज़ दे हूँ, मतलब वॉइस डबिंग करे हूँ। तो मैं जब वॉइस डबिंग करत रहे हूँ तो थोड़ा थोड़ा सीन देखे रहे हूँ, लेकिन जो भी सीन देखे हूँ वो बहुत ही दमदार सीन रहिस हे। हर किसी की जो एक्टिंग में जान रहिस हे। तो मैं तो यही कहना चाहूँ कि ये पिक्चर ये साल के बहुत ही सुपरहिट फिल्म साबित होही। तो मैं दर्शक मन ला यही कहना चाहत हूँ कि जैसे कि आप मन सबो झन जानत हव, कोरोना काल में पिछले 2 साल से हर कोई परेशान हे। एमे सबसे ज़्यादा अगर कोई परेशान हे तो कलाकार मन हे। तो मैं आप मन से अतके गुजारिश करना चाहत हूँ कि आप सब्बो झन छत्तीसगढ़िया कलाकार मन ला सपोर्ट करव, अउ सपोर्ट ये माध्यम से करव कि आप मन अगर छत्तीसगढ़िया कलाकार कोई भी video, song, album, TV, film बनाथे, ओला देखव, वहाँ तक पहुँचव। जब तक कोई पिक्चर हिट नहीं होही, जब तक आप मन देखहू नहीं, सपोर्ट नहीं करहू, पिक्चर हिट कैसे होही? आप मन देखव, अउ आप मन के सपोर्ट से ही छत्तीसगढ़िया कलाकार, छत्तीसगढ़ी फिल्म आगे बढ़ही। तो आप सब जम्मो झन 13 अगस्त मिलजुल के आवा। अउ ये पिक्चर जैसे कि मैं गाना है भाई बहिनी के ऊपर, मतलब राखी त्योहार भी नज़दीक आवत हे, तो ये बहुत ही अच्छा एक ठा गाना है। मैं वादा निभाहूँ तो ऐसे भी बहुत सुंदर गाना है, और मोर सजना भी बहुत अच्छा गाना है। एमे के गाना हर, मतलब टोटल ऑल आप मन ला एंटरटेनमेंट देखे बर अउ सुने बर मिलही। तो आप जम्मो झन आओ, अउ हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री है, जो छत्तीसगढ़िया कलाकार है, वो सबके सपोर्ट करो। काबर बहुत बुरा दौर से भी गुजरे हन। आप देखे हो कि सब झन के काम चालू हो गए, एक मजदूर से लेकर के एक डॉक्टर, व्यापारी, सबके काम चालू हो गए, लेकिन सिर्फ कलाकार ही एक ऐसा वर्ग है जेमन अभी तक भुगतत हे। तो अगर आप मन के थोड़ा सा भी सपोर्ट रही, आप मन उमन ला सपोर्ट करो, समझो ओकर परिस्थिति ला। अउ हमर फिल्म तो ऐसे कि आप मन ला पैसा वसूल फिल्म रही। आप जो भी आप पिक्चर देखहू, आपके मतलब बहुत ही बेहतरीन फिल्म रही। मैं वादा निभाहूँ, भुलाहू झन, 13 तारीख। धन्यवाद।